प्रिय साथियो, में तुसेंगी इक कविता सनान लगा, जेह्दा शीर्षक ऐ चाह् दूए दी, दूए दी चाह्ना। ते चाह् दा मतलब साथियो एह् ऐ कि लिखेआ ऐ, जोह्दे मनै च चाह् दूए दी, हर कोई उसगी चांह्दा। जोह्दे मनै च चाह् दूए दी, हर कोई उसगी चांह्दा। गल्ल करै सब कन्न धरी सुनदे, सब कोई उसगी सरांह्दा। सारे उसदा हाल न पुछदे, दना होई जा जे मांदा। भ्राऽ भ्राऊ दा होई जा बैरी, उच्चियां होंदियां कंधां, अंदरो अंदरी पौन लकीरां, पेई जंदियां न बंडां। प्रिय साथियो, इक में निक्की जेही कविता होर सनाना। उट्ठो निक्के, उट्ठो बड्डे, उट्ठी जाओ सारे। उट्ठो निक्के, उट्ठो बड्डे, उट्ठी जाओ सारे। आपे बिच्चें साथ नभाओ, जि'यां अंबर दे तारे। भेद भरम दियां कारां छोड़ो, गले मिली जाओ सारे। इक्को जेह् न बंदे सारे, इक्को रंग लहू दा, केह् तगड़े केह् माड़े। चंगे माड़े कट्ठे करियै इक परोई लो हार। चंगे माड़े कट्ठे करियै इक परोई लो हार। मिट्ठी बाणी बोलदे आखै करदा गार। अगली कविता दे कुछ लौह्की जेही कविता साथियो, जेह्दे शब्द में तुसेंगी सनाना, जेह्ड़े कि अपने गै लिखे दे न। एह्दे पर दो चार में तुसेंगी सनाना। कीतियां न चंगियां ते माड़ियां। प्रिय साथियो, कीतियां न चंगियां ते माड़ियां, ओह् ते भुगतना पौनियां न। कीतियां न चंगियां ते माड़ियां, ओह् ते भुगतना पौनियां न। ओह् थोह्ड़े चिर रौह्नियां न ते होनियां न। ओह् थोह्ड़े चिर रौह्नियां ते होनियां न। एह् सच्च गलाया कुसै ने, चंगियां थोह्ड़े चिर ते माड़ियां मते चिर रौह्नियां न। एह् सच्च गलाया कुसै ने, चंगियां थोह्ड़े चिर ते माड़ियां मते चिर रौह्नियां न। फ्ही अस माड़ियां की करिए, चंगियां बी ते थोह्ड़े चिर रौह्नियां न। फ्ही केह्ड़ी ओह् शै जेह्ड़ी, फ्ही केह्ड़ी ओह् शै जेह्ड़ी जग च टिकदी ऐ? फ्ही केह्ड़ी ओह् शै जेह्ड़ी जग च टिकदी ऐ? कोई मैंह्गी ते कोई सस्ती बिकदी ऐ। प्रिय साथियो, फ्ही केह्ड़ी ओह् शै जेह्ड़ी जग च टिकदी ऐ? कोई मैंह्गी ते कोई सस्ती बिकदी ऐ। बस साथियो, इ'यै इन्ने गै शब्द न जेह्ड़े में लिखे न ते तुसें अर्ज कीते न।